हाँ ए, इब आई सै तू, को डाणा हो रहा है। मन्नै मुकेसर कै जाणा था गीता में। फेर माँ, मैं के धक्के खा के आई हूँ, काम करके आई होंगी। इतना तो काम भी कोन्या था बेबे, जितना तू टाइम लगा आई। और स्पेशल आके मुकेश उलाहणा दे के गया था, अक तू म्हारै आंदी कोनी। फेर इब चली जा, इब के मन्नै तेरे पैर बांध राखे हैं? इब के आगे चली जाऊं, आरती का टाइम हो रहा है, न्यू कह देंगे अक उलाहणा तारण आई सै। तन्नै जाणा है तो जा, ना जाणा तो टाल कर दे, मेरा क्यों माथा खा है? बेबे, इतनी तेज ना बोल्या करे, तेरे ती मन्नै के मना कही? बाबू, टिका ले इसनै, फेर मैं किमे कहूंगी ना, तो न्यू कहेंगे बहू फालतू बोलै है, फेर कसूर भी मेरा ही लिकड़ेगा। इस रांड नै स्वाद कोनी आवै जब तक घर में कांस नी हो जा। हजार बार कह रखी है, तू चुप रहा कर, ना बोल्या कर। स्याणा, थम तो न्यूए सर पै चढ़ रहे हो, के मना कही मन्नै तै इसती? मुकेसर कै जाण की कहूँ थी, मखा आज तक घर संभाल ले रे। ईब चली जा, मैं उड़ै तै आया हूँ, खूब आवाज आवै है। चली कुकर जा बाबू, मेरे गेल सींग मारे बिना आनंद तो कोनी आवै। ठीक सै बेबे, बहाना चाहिए तन्नै तो। चल है कथा, चली जा। जा सूं। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। सुणै के? हाँ। एक गिलास पाणी गरम करिए, पां में कस्सी लागी, गोली ल्यूँगा। मैं तो बाड़ में जाऊँ हूँ, पाणी माँ कर देगी। डॉक्टर नै कही थी, दर्द में आराम हो जाएगा, जांदी गोली ले लिए। फेर घाम हो जाएगा, मेरे पै भी काम कोनी बणै, अर घरां आके लत्ते भी धोणे। किस तरह लागी रे या? नाली से मारूँ था, भिड़ गई थोड़ी सी। फेर बेटा, देख के काम कोनी करया जा तेरे पै। बता, कटवा लिया गूठा? कोनी इतना कट रहा। हम्बे ना कट रहा, थोड़ी मोड़ी में तो गोली लेण की कोनी कहवै तू, घणी लाग रही है। डॉक्टर कै ज्यादा गया था, लौ लाग गया है ना। फेर टेटनस का टीका कोनी लगवा के आया? लुआ आया। ठीक सै, इस कस्सी नै धर दे और आगै नै हो के गोली ले ले। चल, ले मैं करूँ गरम पाणी। बता। के बात करां, जी ए कोनी लागदा। तू चाल, मैं तो घर तै लिकड़ूं भी कोनी गा। घणा ताता ना खावै, मुंह जळ ज्यागा, अर सबर राख, घरां भी चालूंगी। मैं चाहे एडी तै लेके चोटी तक बळ जाऊं, पर सबर ए कोनी होंदा बस मेरे पै। सबर तो मेरे भी कोनी होंदा, फेर बहुत सी मजबूरी है। यो देख, बेशक दिखावटी हो, लेकिन है तो। दिखावटी है जदे थोड़ा लगाव के यो सिंदूर। कहंदी हो तो कर दूं साफ, तेरा भी रास्ता खुल जाएगा अर मेरा भी। कर दे, मैं के तन्नै नाटूं हूँ? फेर इसनै माथे पै तै के साफ करूँ? मेरा मौका लाग्या तो कोई यहाँ असली नै पाड़ूंगा जड़ तै। बस तू मेरा साथ दे ही जाइए। मैं तो तेरे साथ ही हूँ, तेरे सिवा मैं कित जांगी? अर इब काम कर लूँ, गोबर भी थापणा अर डांगर भी बांधणे हैं, नी वा बूढ़ी पैं पैं करेगी। तो फेर करी जा तू काम, मैं आड़ै बैठ के तन्नै देख लूंगा, मेरा भी कोई देर जी लाग्या रहेगा। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। चल्या जा इब, न्यू मेरे पै काम कोनी हो, पहले वार हो रही है। जी तो कोनी करदा, किस तरह चल्या जाऊं? कदे चल्या जा, कोई आ गया तो भाजदा भुंडा लागेगा। पाछे की पाछे देखांगे, इब तो प्यार कर लेण दे। तन्नै मेरी कसम लागै, चल्या जा। मन्नै इसा लागै तू कोई अपणी कसम दे के मेरी जान मांगेगी। जाऊं हूँ, अरे अपणी जबान पै लगाम ले ले, बार बार कसम ना दिया करे। ठीक सै, कोन्या दूं। सुणो के? रसोई में रोटी धरी, खा लियो घाल के। रायता बनाया था। रायता बनाण में जोर पड़ै है, तू गेर लिए लासी में नूण मिर्च। तू बना दे, के हो जाएगा? थोड़े प्याज भी चीर दिए उसमें। मन्नै इतना टेम कोनी, मैं पवन की बहू धोरै सूट सिमाण जाऊं हूँ, 2 बजे पाछै बाळकां नै लेण चली जागी स्कूल में। तन्नै सूट जरूरी है, न्यू नहीं ढंग से टुकड़ा दे दूं इसनै। सूट तो जरूरी है, पिछली बार आळे सूट का नास मार राख्या है, धेले का भी ना सीम राख्या, धोरै बैठ के सिमा के ल्याऊंगी, अर 2-3 घंटे लाग जांगे, कदे बाट देखै। इस फोन में लाग्या रहेगा के? तावळा चाल, 2 घंटे का नाम लेके आई हूँ। यार, बस इस टाइम की ना आड़ आया कर मेरे, तन्नै बेरा है नै, मेरे धोरै आवै जद फुर्सत में आया कर। तू इब तो चाल। बहू सुथरी सै बजरंग की कती चाला सै, कोए देखण नै हो, कोए देखण नै ना जाइयो। राम राम ताऊ। राम राम भाई डिम्पल। ताऊ, किमे कोर्ट का काम था के? हमने तो कोई काम कोनी भाई। बजरंग आली बहू, बाली का छोरा वकील है, उसके गेली के करण गई है? ना, उस गेली क्यां नै जाती? सुणै है के बजरंग रै? मन्नै उसके गेली गाड़ी में जांदी देखी थी, ज्यां तै पूछूं। के हो गया? अरे बहू कित सै? सूट सिमाण जा रही पवन आली बहू धोरै। यो न्यू कह फराटे गेली गई है। मेरे तै तो पवन होर की कह थी। अरे मैं पागल हूँ के? मन्नै मेरी आंख्यां देखी है गाड़ी में जांदी। भाई, क्यां तै जोर ला रह्या इतना? मैं देख आऊंगी पवन होर कै तो, मैं जा सूं। भाई, तन्नै और कोए देख ली होगी। के बात ताऊ, मैं उसनै जाणदा कोनी? थमनै तो कुणबा की नाक कटवा राखी है, बहुआं नै खुली छोड़ के। दर्द तो म्हारो है, इस कुणबा में जन्म ले लिया। यो कोनी कह्या जोगा। लोग म्हारे ती सुणा सुणा के जा हैं, करड़ी कोनी करी जांदी इस पै। हाय, रुक। कड़ै गोबर खांदी हांडै तू? ढंग तै बोल्या कर माँ। ढंग तै ही बोलूं हूँ मैं तै, तेरी बता। मैं तो पवन होर कै जा रही थी। क्यूं बावली बूच बणा रही हमनै? घरां देख आई मैं उनकै, नाटगी वा बहू। तैं मेरी इंक्वायरी करदी रह के, काम करदे नहीं तो तेरे गोड्डे दुखैं। सुण ले भाई। ब्याणी कोनी गई तू? फेर ब्याणी तो, एक सूट कट्या लिकड़्या, वो बदलवाण गई थी। फेर तन्नै वो ए पाया के ब्याणी ले जाण नै? म्हारा मुंह माथा फूक देंदी, यो छोरा भी तो था घरां। फेर वो जा था, मन्नै वार हो थी, चली गई तो के जोर पड़ गया? अर ऊं भी देवर लागै के जेठ लागै है? ये बहाने लगाणे छोड़ दे, सुधार ले तेरी आदत नै। आदत थारी सुधार ल्यो माँ, क्यूं सारी हाण शक के बीज बोया करै? तेज ना बोलै एक तो। मैं तो न्यूए बोलूंगी, जै झूठे इल्जाम लगाओगे तो। कदे ना बोलै तू। मेरा हाथ छोड़। परै नै हो ले नै। क्यों रोला करो हो? हाँ, तन्नै तो नाश करवाया है। ए मैं नाश करवाऊं सूं, पर तू सुधरदी क्यां तै कोन्या? तू ही हांडै गेल गेल, सुधरण नै मन्नै के माणस मार दिए? ए बेटी, भीतर नै हो ले। आगे तै किते जाणा है तो बता दिया कर। बाबू, इसका मुंह फूक के गई थी, मन्नै के बेरा था सूट खराब लिकड़्या होगा। मेरे ती ब्याणी कह गई थी। बेटा, या हांडै नाश करण नै, डट जा तू, ना ढूंढ ना उजाड़ै, बेशरम हो ली या तो। तो आराम तै भी कह सकै है, सीधा मारण भाजै। छोरे। हाँ बाबू। तेरा खोआ जावै कित सै? 20 किलो दूध का काढ़्या था। फेर बाबू, मैं तो एक ए लाड्डू खाऊं हूँ। घर नै एकली रह मेरी माँ, पाछै तै खा जे है। देखिए किसी होगी, चौखट में कोनी बड़्या जागा। नाम तो मेरा है झूठा। सुणो के? हाँ। रजनी का फोन आया था। के कहती? रोण लाग रही थी, बटेऊ नै हाथ ठा दिया उसके ऊपर, उल्टे सीधे आलम लगावै हैं। अच्छा, उसकी इतनी हिम्मत है, सुसरे का हाथ नितोड़ दूंगा मैं। स्याणा, एकदम तै छो में नहीं आया करै, पहलां अगले तै जाके बूझो बात के सै। बात की भी बाकी रहगी माँ पूछणा, उनका मुंह ऊपर नै हो रह्या है, कई दिन हो गए, रजनी कहवै थी। चिंता मत ना कर बेटा, मैं जाऊंगा उड़ै, इब पाणी सिर के ऊपर तै जा लिया। आप रहण दो, बात घणी बढ़ जाएगी। बाबू, तू जागा ना, वे मीठे मीठे बोलेंगे, वा बस तेरा सांस नहीं पाटेगा, मन्नै जाण दे ठीक सै। अच्छा, मैं मार लूंगा उनकी है। इबे मर रहा है बाबू। ठीक कह छोरा, यो चला जाएगा। के आग ठीक कह सै, मेरा तो खून उबाले दे रहा सै। एक बार मन्नै जाण दे बाबू, ठीक सै, आगे मैं तन्नै बता दूंगा के बात रही के नहीं, अच्छी अच्छी नहीं सुनाऊंगा अर मैं छोरी नै घर नै ले आऊंगा। जाके तसल्ली समझा दिए उननै, न्यू कह दे अच्छी बात नहीं होगी। तसल्ली नहीं हो, बंदड़ा का मारो नहीं जागा पा गया तो छोरी पै हाथ ठा रख्या। जा तू। जमाई भाई पै हाथ ना ठाया करै। अच्छा, फेर बाहण किन्नै पिट्टी जावै? तू तो बावला हो। तू घणी मत ना बोल ले। संदीप सही कहण लाग रहा है, छोरी न्यू पिटती देखी जागी के? जा रै तू। जाऊं बाबू, इब्बे गया। अर तसल्ली समझा आइए, ये अपनी चोंच नै बंद रख्या करै। मेरा ना किसी माँ सै। ठीक सै जी। मौसी राम राम। राम राम भाई। के बात मौसी, खागड़ पाक रखे सारा कुणबा, छोरी नै टिकण कोनी देंदे। के बात भाई, तेरी भाण कै गोली मार दी हमनै, न्यूए आया ताता तावला होया? गोली मारण में कमी भी कोनी छोड़ राखी, ये भुंडे भुंडे इल्जाम लगाण लाग रहे थम। भाई, तेरी भाण नै समझा दे, सुणगी, यो सासरा सै उसका, बाहर कोए कोनी हांडण दे बिना बूझे। काम सर तो जाओगी ठीक सै, बहू सै इस घर की, कैदी कोनी। संदीप, ठीक सै रै? मैं तो ठीक सूं मौसा, तम ठीक रहण तो कोनी देंदे। अरे हमने के कर दिया? घणा चपरावै ना, ठीक सै, मीठी मीठी बात ना लगावै, मन्नै ब्याह में बात लगाणी है। अरे किमे होया भी होगा। सारा दिन तो रागा का या काम करी जाओ घर का, ऊपर तै तम इसे झूठे इल्जाम लगाण लाग रे। अर उस सांड के भाग रहा है, इसका मारे, इब मार रहा हूँ, इब लगाणा हाथ है। संदीप, किसे नै कोनी मारे भाई। बाहर का मार गया के? किसकी हिम्मत सै? अरे या खड़ी, बूझ ले, इसका हाथ भी लगाया हो तो। हाथ क्यों ना लगाया माँ? क्यों झूठ बोलो दोनों? इब डूब के मर जाओ ना, कह दिन थारा मुंह का ऊपर है। भाई, आगे तो हम किमे कोनी कहां इसनै। मैं ले जाऊंगा मेरी बेबे नै, ठीक सै, सुन्नी कोनी हांडदी, थारी आंख्यां में ढीठ आऊंगी, जब हड़ को काम करनिया नहीं पाओगा। संदीप, मेरी बात सुण ले बेटा, ठंडा दिमाग तै सोच कै देख, थारे घर की बहू बेटी हो अर वा बिना बूझे बाहर जागी, तो तू के करेगा? पूछ के गई थी मैं तो, बिना बूझे कद गई? तेरे तै कोना बात कर दी ना मैं, चुप खड़ी रह, बता। फिर काम सर तो जाया जागा, ठीक सै। अच्छा, हर बात धरती बता की जागी के, मैं उड़ै जा, मैं यो काम करूंगी। ओ संदीप, कोनी कहवांगे किम्मे। ठीक सै बेटा, आज पीछे हम नहीं कहवां इसनै किम्मे भी, किम्मे करो चाहिए, पर इसनै समझा जाइए। या तो समझ रही है, तम कोनी समझ रहे, नी गोड्यां में बाण आ दूंगा, नचले रह जाओ। अरे म्हारा तो इसे नाल आ रख्या है बा, तू के ना देगा? किते बाहर जाणा है, घर नै बता जा बस। अच्छा, तीनों आदमियां ती बता के जा, मैं ही उड़ै जा, उस ती मुंह माथा फूकी थी रिया। भाई, अपणी बाहण बेटी नै सुलटी शिक्षा दिया करें, उल्टी नहीं। इन्नै न्यू कह दे ढूंढ बसा लेगी ढंग तै। या कितनी ठा की बात दी, ठीक सै, तम टकण दे दो इसनै, थारै एक बहू सै, सुख तै रहण दो ना। अरे भाई, क्यों माथा मारै है? इनकी तो भौंकण की आदत है। आज चाय बनाऊंगी। देख लिया, के तावली नै बुला लिया फोन करके नै। कोई बात कोनी, किते राड़ मिट जा ना उड़ै ठीक सै। बढ़िया सै। अर तू ना बोलिए किम्मे भी। क्या ना बोलणा मन्नै। के है? मैं तन्नै किमे कहूँ? न्यू छो मोरी, कै दिन हो गए तन्नै। तो बोल, के काम है? काम हो जिबे बोलै। और के? धणी बीर नै कोनी बोल्या करै। धणी बीर? मन्नै तो 70 खसम कर राखे हैं। तो क्यां तै बोल्या करै न्यू उल्टी? उल्टी भी मैं ही बोलूँ हूँ, मैं तो गई गुजरी हूँ, सती सावित्री लिया कोई, मैं के तेरे लायक हूँ? मेरा हाथ ना लगावै, दूर रह। तो हो जा रै गलती, के बात होगी? गलती? किसे नै इतना गिराया करै? एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। के बात है? आज आड़ै किस तरह? नए नए ठिकाने टोहवै तू भी। और के करूं, लोगां की नजर रहण लागी अपणे पे। और देख, मैं आ ली कती काल, मेरे बस की बात ना रह रही। तू पागल है के? इतनी जल्दी काल आ जाएगी तो फिर अपणा मिलणा जुलणा कुकर चालेगा रोज का? जै न्यू ही रही गई ना तो मन्नै फांसी खाणी पड़ेगी। तो और के करां? चाल किते। तन्नै बेरा है, मैं पेशे तै वकील हूँ, मेरा दिमाग चीता तै भी तेज चालै है। अगर न्यू सीधे चल गए ना, तो जिस तरह रोज के नए नए केस आवैं हैं ना, आपां किते जेल में पड़े पावांगे। अर मैं कोनी चाहंदा आपां अपणी जिंदगी जेल में खराब करां। मेरे धोरै एक केस आया था, आपां कती उसकी तरियां चालांगे। यार, तन्नै मेरी जेल कर राखी है, किस तरह चालेगा? अंधविश्वास में बाड़ के नै, मैं तन्नै एक दवाई ल्या दूंगा, तू थोड़ी थोड़ी इनतै देई जाइए, ये धीरे धीरे अपणे आप मर जाएंगे सारे के सारे। अर एक बाबा का नंबर दूंगा, तू एक बार घर क्यां तै उसका राह दिखा दिए, बाकी खेल वो अपणा आप संभाल लेगा। देख फराटा, जो भी करै ना तावळा कर, भतेरी हो ली। यो तो कर दिया। चाल, गाड़ी में तन्नै दवाई तार के दूंगा, हो जा शुरुआत तै। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। कोयल तै भी मिट्ठी बोलै, घणी काग लुगाई हो। माँ। हाँ। ले, लासी, तू न्यू कह थी कालजा बळै है। मेरा को जी करै ना लासी पीण नै, दवाई ली थी मन्नै तै इब। दवाइयां तै तो बळै है, ले लासी, इस तै किमे ठंडा हो जाएगा, नमक गेर राख्या इसमें। ठीक सै बेबे, दे दे ल्या, हो जा तो आराम देखां माड़ा। देख ले, रांड खाट में पड़ी है, खड़ी हो ले ना। अरे सुणी कोनी के? डांगरां टेम हो रहा है, सानी बेणी है। मेरा तो कोनी उठा जांदा, आंखें कोनी खुलदी मेरी, गल सा हो रहा। काम तै डरदी फंड करे है तू। फंड क्यां तै करेगी बाबू? गोडे दुखैं थे बतावै थी माँ। मेरी चाची के भी न्यू होया करदा, कालजे में दर्द, हाथ पैर दुख्या करदे, उसकै ओपरी का था, माँ कै भी ओपरी का लाग्गै मन्नै तो। म्हारे घर में ओपरी क्यां तै कराओगी? बजरंग बली का नाम लिया, म्हारै किमे कोनी हो। फिर के बात होगी तो रुलिया पे झाड़ा लगवा ल्यो। वो तो टोक का झाड़ा लगावै है बाबू, दिखाओ हो तो किसे ढंग का नै दिखा ल्यो, जिसने मेरी चाची ठीक करी थी उसने दिखा ल्यो। जब बीमारी बधगी तो मुश्किल नहीं हो जाएगी? डॉक्टरां की दवाई चलण लाग रही रे, बीमारी क्यूकर बधेगी? हाँ, डॉक्टरां तै आज तक तो ठीक ना होई। ठीक है बहू, एक बार दिखा ल्यां। हाँ, तू फोन करे बेटी। करूँ बाबू। के हुआ था बाब्या तै, खामखा चक्कर में पड़ो था। अरे वाह, बात तो या बताण लाग रही है। अरे वाह, कहानी इस गेली हो रही है, हाथ पांव टूटण लाग रहे। सुणो के? सुणो। राम राम बच्ची, राम राम। आज बाबा। बाबा देखै नै, 3-4 दिन हो गए, हम तो काल कर राखे हाँ कती, उल्टी उल्टी बात करे है। के दिक्कत सै? बेरा ना बाबा, छाया सी दिखै हांडदी मेरे गेल गेल, अर चालूं हूँ तो चक्कर आवे हैं, छात घूमदी दिखै है, नू लागे जणू मेरी खाट कोए मूधी मारेगा। थारै कोई लुगाई फांसी खा के मरी थी के माई? आदेश महाराज। खुश रहो बच्चा। मन्नै कोनी बेरा बाबा। तन्नै वाए सेध सै? फिर म्हारै कोई मर तो कोनी रही फांसी खा के। मन्नै के सेध थी, मेरी सासू वा। सजन की पहलड़ी बहू मरी थी रे। फिर अपणा थोड़ी सै वा, कुणबा में है, नू तो देश मर रहा है। दादे परदादे एक ए तो थे, थारी तो थी वा। ए माँ, इन बातां खातर क्यूँ बहस करण लाग रही है? बाबा, इलाज बता। शनिवार मंगलवार नै आऊंगा मैं, हवन होंगे तीन, हवन का सामान मैं लिख दूंगा। 6 बजे तै लेके 12:30 बजे तक हवन होगा। ये बाबू के खड़दू करवाओ था मैं? भाई खड़दू लागे तो मेरे डेरे में हवन कर दूंगा, खर्चा पानी दे दियो। ना बाबा, आड़े घरां ही करणा है, यो तो नुई करी जागा। क्यों गाम नै तमाशे दिखाओ हो? परसों मैं जिंदल में दिखा ल्याऊंगा इसनै, काल तो हो गया एतवार। बच्चा, इसकै डॉक्टर की बीमारी कोन्या, इसकै छाया पड़ रही इस पे ओपरी की। ठीक है बाबा, बीमारी और बढ़ जाएगी। बाबा, थम डेरे में कर दियो, खर्चा दे देंगे। आड़ै 7000 में काम चाल जा रै, ओड़ै 11 लागेंगे। कोई बात ना बाबा, हम तो 11 ही दे देंगे। जाए बहू, पीसे ल्या दे बाबा नै और थोड़ी चाय बना ल्या। बाबा, फिर डॉक्टर को भी दिखा ल्या। मैं जो इलाज बांध दूंगा ना, किम्मे कोन्या, वो चरण भर की हो जाएगी या, मेरे पे विश्वास कर। डर गया? तो डरण के तो काम कर राखे भागवान तन्नै। आधा घंटे तै आड़ै बाट देखण लाग रहा हूँ। तो फिर मैं के करदी, बहाने सर लिकड़ी हूँ। तेरला फार्मूला काम तो कर गया, सारे मान गए, बस यो कोनी मान्या। कोई बात नहीं, पहली इन्हरली तो सर घाल दे, हाँ, फिर घाल देंगे उस आली भी। वो डॉक्टर के ले जाण की कह है, कदे फंस तो नहीं जावांगे? अरे पागल है के, बहम है यो, वा दवाई इसी है, क्यां की रिपोर्ट में भी कोनी आवे। तू चिंता ना करे, बस अपना स्वभाव शांत राखिए। जब स्वभाव में चिड़चिड़ापन आ गया ना, तो बेशक तै शक हो जिए उनके। ना, मैं तो पहले बहुत मीठी बोलूँ हूँ। बस तो, इस तै अलावा फंसण का कोई रास्ता ही कोनी। ठीक सै, बाकी ध्यान राखिए, इब मैं जाऊँ हूँ, घणी देर हो गया इन्हें। चल बेशक जा, आगे तै जब मिलण की सोचे ना, तो पहली आके खड़ी होया कर, मेरे पै बाट कोनी देखी जा। ठीक सै। के बताया? गैस का है शायद। गैस का? हाँ, अब तक की दवाई दी है, हो जाएगी ठीक। तै तो हो लिया पागल, क्यों इस बूढ़ी नै बेचारी नै मारण लाग रहा है? वो नाट के गया था, घर तै बाहर का पाणी भी कोन प्याणा, जे इसके किमे हो गया तो हांडी जाइए फिर कौन टोंदा? सिर दुखै है बेटा। चल लेट जा, मैं मार के राजी हूँ। मार के राजी है, गैस में सिर थोड़ी दुखेगा। न्यू माथा पकड़ के क्यां तै बैठ गए? बस। के बस? बैठे हो पहले। आराम करने दे मन्ने थोड़ी देर। मन्ने बात करनी है। एक बात बताओ, या माँ अच्छी को लगदी के आपने? अच्छी तो घणी लागे है, के करां भाई? करना तो इब आपां ने ही पड़ेगा। न्यू बता, इस घर में कोई बड्डा स्याणा है इनके सिवा? अर जे इनके किमे हो गया तो फेर? मन्ने इतना ज्ञान कोनी किस ती के लेना देना है, के करना है। किमे कोनी हो, हो जाएगी ठीक। मन्ने तो लागदा कोनी स्याणा, या बीमारी होवे इसी है, के बेरा कद न्याड़ तोड़ दे। Our new बता, इब्बे तो अपना कोई बालक भी कोनी होया है, झापे झुपे कौन करेगा माँ बिना? माँ ही करेगी, और कौन करेगा? माँ ने करण जोगी छोड़ोगे आप? आप क्यों कोनी मानदे मेरी बात? एक बार मान तो ल्यो, मन्ने के माँ भूंडी लागे है? और जब कोई बीमारी है जिब्बे उस बाबे ने कही होगी, नी बिना बीमारी कौन कह था? करवा ले फिर बाबा, करवा ले। और के, मन्ने पूरा सहारा है माँ का। ठीक सै। मान तो गया पित्तर, बहुत मुश्किल मान्या है फिर। मन्ने तेरे पर पूरा भरोसा था, तन्ने तो वकील ए पिंगला लिया। मन्ने पिंगलाया कोनी, सारी दुनिया न्यू कहती फराटा वकील, काबू में कोनी आवे किसे छोरी का। मन्ने तो ट्राई करके देख्या था, मन्ने के बेरा तू त्यार ए बैठा था। अच्छा, और फिर खुश हो रही है पूरी? खुश भी ना हूँ, इतनी बड़ी बाजी जीत ली, एक यो ही रह रहा था घर में। तो इब तेरे दो काम रह रहे हैं, वे और शुरू कर। के? एक तो मेरे नाम के सपने देखण लाग जा, और दूसरा उस बुड्ढे तै दवाई देणी और शुरू कर दे। दवाई देनी तो शुरू कर दूंगी, बाकी सुपने तेरे देखूं मैं, इसके धोरे तो रहूं ही हूँ। अच्छा। ठीक। चल। सही, मैं भीतर जाऊँ हूँ। जावेगी भीतर भी, कोई दिन में मेरा राजपाट हो जाएगा, फिर कोनी जाण दूं तन्ने किते। कोई ना, इतना तो बर्दाश्त कर। ठीक है, बाय। बाय। न्यूए खाट में पड़ी रहेगी के? कोई हांड भी लिया कर, जिब्बे थोड़ा बहुत आराम होगा। राम राम चौधरी साहब। राम राम जी, आ जाओ, बैठो। रजनी। चौधरी, ठीक सै? बाबू। ठीक सै बेटी? हाँ। जींदे रहो। के ढंग है तेरी माँ का? कड़े ठीक सै बाबू, इब तो मेरे सुसरे ने भी चक्कर आण लागे, दोनों बीमार हो गए ये तो। हैं जी, आपका भी दिक्कत हो रही है? ना, मेरे इस रांड वाली बीमारी कोनी, वो तो उस दिन जी सा मितला गया था। फिर किते डॉक्टर डुक्टर दिखाओ जी। किसी बोली बात करे बाबू, डॉक्टरां ने तो दूनी की मार और दी थी, इलाज करवा राख्या है, उस तै आराम है। और आजा भीतर, चा पाणी पी ले, आवे वे डॉक्टरां की सलाह दे हैं। ठीक है बहू। और बाबू का भी इलाज करवावांगे। हाय, के बात सै, डॉक्टर क्यों नाटै तू? बाबू, इसका डॉक्टर की कोनी, इसका ओपरी हो रही है और इसने खड़ी दिखे है संदका संदकी। हैं? और के, वा मेरी तायस मर रही है फांसी खा के कुणबा में, वा दिखे है इसने। फिर ओपरा पराया हो रहा था बेटा, झाड़ फूक करवाओ किते। इलाज जे करवा राख्या बाबू, जिदे तो नाटू थी, बड़ी मुश्किल तै मान्या है। अरे फिर जे डॉक्टरां की चंडी चढ़ गई ने, तो क्याहें भी कोनी मानेगा। अर बाबू, यो इलाज हो ले ने, इतने तू ना आइए। मैं ना आऊँ? क्यां तई? और बाबू, 70 ढाल की लाग लपेट बढ़ रही है, और परहेज दे राखे हैं, कोई बाहर भीतर तै आवे है ने, उसके गेले आना जाना हो जा, के बेरा। ठीक सै बेटी, मैं ना आऊँ तेरे धोरै, पर अपना ख्याल राखिए अर इनका भी। ठीक सै बाबू, मैं चाय बना ल्याऊँ, तू बैठ इतने। ए, चा चू नै रहण दिए, किमे दिक्कत हो तो मेरे धोरै फोन कर दिए, मैं आ जा। इब तो आया हुआ पी जा। तन्ने परहेज तोड़े सै जी, मन्ने तो नू कह दी थी, दाग पे कोन जाणा, क्यों गया तू? तो कुणबे में तो जाणा ही पड़ेगा महाराज जी। इब ये मरेंगे नी, इनको और चले जाइए, नियम तो नियम हो सै। महाराज जी 10 साल तपस्या करके आ रहा है। या मरेगी, देख, जीव कोन्या। क्यां तै बाबा, नू क्यूकर बोलो हो? तो नियम तोड़ोगे तो इलाज क्यूकर बनेगा? कोई ना महाराज जी, होगी गलती, इब लगा दो इसके किमे झाड़ा झूड़ा। क्यां का झाड़ा लगाऊं इसका? पीली पड़ गई है, इसमें किमे कोन्या। तो महाराज जी, थम इनै कहे ना, वे सारे काम करे हैं हम ही ने। अरे मेरा बाबू भी खाट पकड़ गया। परहेज तोड़ोगे ना, नू ही होगा। कड़ै सै तेरा बाबू? चल दिखा। ले, 9 आगी। कर दिया जी ने खाड़ा। सारा गाम का अड़ंगा इस घर में बाड़ दिया। तन्ने समझा कोनी हो? मन्ने तो समझाया ही था, माने तो कोनी। किमी तो मान लिया करो। इब के होगा महाराज जी? के होगा के? ये तो समाधान मेरा गुरु कर सका है, मेरे तो बस की सा कोन्या। तो उसने बुला लो फिर। वो के नू ही आ जाएगा, 21,000 रुपये लेगा। फिर के बात होगी महाराज जी, हम देण ने तैयार हाँ, आप बुलाओ बस। ठीक सै तो बुला दूंगा, मेरी आत्मा कोन मानदी, 15,000 रुपये दे दियो, ओड़े इलाज करवा दूंगा गुरु महाराज पे। ठीक सै महाराज जी, आप जिस तरह करो देख लियो, हमने तो ये ठीक चाहिए। आप ये गलत तो नहीं करण लाग रहे हैं? इसमें के गलत करा थी? डॉक्टर के दिखा लें, ठीक रवांगे। बावला हो गया के? डॉक्टर के दिखाण का चक्कर में या ऊपरी हवा है, इसने क्यों छेड़ा है? जा छिड़गी ना तो क्यां भी काबू कोनी आओगी। अरे इब तो बाबा कह के गया है। बाबा उड़ा इलाज करेगा, आड़ा इनका आराम होगा। ये न्यू ही होया करे बाब्या के इलाज, और डॉक्टरा की तरिया थोड़ी है सुई घोंप देंगे। समझ की बात हो है या, और बीच में भांजी ना मारे, यो बाबा चिढ़ गया तो और। यार तू के करवाण लग रहा मेरे पे? मैं तो काल पा ली डोबरे धो धो के, सारे रिश्तेदार चक्कर काटे हैं, एक जा तो एक आ जा है। यो ही तो चाहूँ था मैं, सारया के जचगी ने, अक ये तसल्ली के बीमार चाल रहे हैं। और मेरे बाबू भी आ लिया। ठीक है, तो एक वो टाइम आ गया जद आपां ने खेल खत्म करना है। तो एक काम कर, जो तेरे तो दूसरी गोली दी थी ना, हाँ। एक एक वह दे दे। तीनों ने? ना ना, पहली दोनों ने। ठीक सै, इब्बे दे दूँ ने? हाँ, कर काम। ठीक सै, तो पाछे बात करूँगी तो। ठीक है। बाबू, माँ। अरे, के हो गया? बाबू, चाला हो गया। के बताओ भी का? मेरा जीजा का फोन आया है, मेरा मौसा अर मेरी मौसी हो लिए। हैं? अरे, न्यू किस तरह एकदम? बेरा कोनी बाबू, कल मेरी भी बात हुई थी, जब तो ठीक ठाक बताओ था, अचानक के कहानी बनी है। तू एक काम कर, केपी तै कह दे गाड़ी काढ लेगा, चालना तो पड़ेगा। तम आ जाओ तकाजा करके, मैं जाऊँ हूँ। ठीक सै भाई, आवां। पैसे ले ले। बजरंग, ये एकदम के बनी भाई, दोनों एक साथ खत्म हो गए। देवर, के बीमारी तै मरे हैं, ये तो ओपरी की चपेट में आके मरे हैं, एकदम न्याड़ तोड़ दी दोनों की। इसी के ओपरी होगी? बेरा ना के बड़ गया इस घर में तो, म्हारे घर के तो ग्रहण लग गया कति। माँ। बस बेटी, चुप हो जा, या तो होनी सै। देख न माँ, कोई ना बेटा, हिम्मत रख, भगवान की मर्जी के आगे के किसी की चाली सै। कल तो अपनी बात हुई थी जी, जब तो ठीक बता देता हूँ। सांझ ना तो ठीक थे, रात में तबीयत खराब हो गई थी। डिम्पल, हाँ भाई। कह दे बाहर ना भाई, न्यू कराओ तैयारी। आजा, बैठ जा। के कहता था? मैं न्यू कहूँ हूँ, मन्ने किमे रोल लागे। क्या था? ताऊ और ताई यार एकदम इसा होया तो कोनी करे। मैं ओपरी का बताऊँ है। यार इसी के ओपरी होगी कि दोनों पे अटैक करगी। दो कप चाय के बनाइए एक बार। बनाओ। हैं? भाई, किस्मत माड़ी म्हारी और किमे बात कोनी डिम्पल। भाई, किस्मत का मन्ने तो बेरा कोनी। तू एक काम कर, किमे जांच पड़ताल कर इस मामले की। जांच पड़ताल किस पे करूं, के करूं यार? सब ने बेरा बीमार हो रहे थे। फिर भी यार, खोजबीन तो करनी चाहिए ना। के करूँ, तू बता दे भाई। भाई, इस बारे में मैं तो के बता सकूँ हूँ, पुलिस का सहारा लेके देख ल्या। पुलिस ने किसका नाम ले दूँ भाई? नाम लेने की जरूरत है? वो आप कार्रवाई करेगी, वो आप देख लेगी, घर का आदमी है कि बाहर का। ठीक सै भाई डिम्पल। देख, 3 महीने पहले जमा घोड़ा वर्गी थी यार, एकदम इसा चांस। हेलो, हाँ आऊँगा, घंटाक में आऊँगा भाई तेरे धोरै। समझा कि ना? समझ गया या बात तो। सुनो के, के कह था डिम्पल? कुछ नहीं, वो माँ और के बारे में कह था। नू कह था, मन्ने इसा लागे मर्डर है। एक बात बताओ, इनके गेला अपनी कोई लड़ाई है के? ना, लड़ाई के होती? तो फिर ये नू क्यां तै खाच बरतै है? खाच के बरतै था इसमें? और के, पहले मेरे गेले लाग रहा था, अर इब नाश हो लिया, और कितना के नाश करवाओगा यो? तो इब यो इसमें गलत भी के का है, फिर कह रहा उसका किसी की में चाल हो यार, एकदम मरे हैं तो। बाबू तो जमा ठीक के था। ठीक कड़े था बाबू, 2-3 दिन तो बीमार रहा बाबू भी, और अपनी आंखें आगे गए हैं। घर में तू अर मैं इसी बावली बात करो, यो तो सही, आप भी इसके गेले हो लिए। अच्छा भला बेरा, इन्ने घर पड़वाण ते सिवा और किमे काम कोनी। Our new बता, पुलिस ने बुलवाओगा, के बेरा पुलिस किसका नाम लेगी? घर परिवार सारा अपना ए तो है कुणबा भी, क्यों किसे ते मुंह भुंडे करवाओ हो? देखांगे। देखोगे के? पुलिस ने बुलाणी है, सबने बेरा ओपरी पराई का था, उसमें मरे हैं। सुनगी ना मेरे आली? सुनगी बाबा, तेरा काम कर ले। हेलो। हेलो, हाँ। कित है? किते ना, प्लाट कानी जा रहा था घूमण। यार, समस्या हो गई या तो। क्या हो गया? यो पुलिस बुलाण की कह है, वो डिम्पल भर गया इसके कान। ओ ले, फिर इसमें तू क्यों घबरा रही है? ले, घबराऊं भी ना, जे किमे आगे आ गया तो? तेरे गैली फर्राटे के कदम खड़े हैं, लड़खड़ावे ना तू, तेरे किम्मे कोनी हो, चिंता ना करे। और पुलिस के बिगाड़ लेगी अपना? बिना सबूत का वे एक डंग कोनी बढ़ सकदे। यार, मन्ने तो डर लागे है। इसने किमे कार्रवाई तो नहीं करी है ना? ना, इब्बे तो किमे कोनी करी। बस तो, डरे ना। एक काम कर, एक गोली इसते भी दे दे। इब्बे? अरे, कोई किमे करणिया ही नहीं बचेगा, तो फिर डर किसका? सारा राजपाट अपना ही है। ठीक सै, ले तू कह तो कर दूंगी। घबराओ ना, हैं? मैं तेरे गैली हूँ। क्या, किसका आया था? ठीक सै, मैं फेर करूंगी। ये तो गाम में तै आ रहा था। कौन था गाम में? मेरे चाचा वाला छोरा था, बस न्यू ही माँ बाबू की पूछे था, क्यूकर हुई। चाय बना दूं के? ना, प्लाट में चली जा, छानी छुनी बैठ डांगरां ने। फिर पाछे भी आऊंगी, चाय में के टाइम लागे है? इब्बे कोनी जी करता, आगे पी लेंगे जा, वार हो रही है। सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला, गम को भुलाने का कोई बहाना ना मिला। दिल तरसे जिसमें प्यार को, क्या समझूं उस संसार को, एक जीती बाजी हार के मैं ढूंढूं बिछड़े यार को। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये दुनिया, ये महफिल मेरे मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। फराटा। हेलो, हाँ बजरंग। भाई, एक बार घर कान्ही आओ ना। क्या हो गया? तेरी भाभी के बेरा ना के हो गया यार एकदम। अच्छा रे। हाँ, जमा ठीक थी इब ताईं। आया। क्या हो गया? न्यू क्यां तै बैठी हो? बैठ जा। असंग कोनी? ठीक हूँ। पाणी ल्याऊं? तो क्यों हो रहा है न्यू? जहर? तन्नै के बेरा, इसका तो लेबल भी पढ़ रखा है। कित आ गई अपणे? तन्नै के बेरा? दो गोली कम है इनमें। चिंता ना करे, मन्नै खाई है। किसी बोली बात करे तू, तन्नै क्यों खा ली है? मन्नै तो तेरा काम आसान करया है। तन्नै माँ बापू ती दी, मेरे ती देणी पड़ै अर मन्नै तो आपे ले ली। मन्नै किसे तै कोनी दी। रसोई में कित आ गई फिर ये? मन्नै के बेरा। भाभी। तू आड़ै के करण आ गया एकदम? क्यों होया था तेरै? फोन करया इसनै? मेरा तो किमे कोनी हो रहा, यो जहर पी गया। ठीक सै। सुणो के? आपां नै और के चाहिए था? सुणो। ले इसनै भीतर नै गिरवा दूं हूँ। ओ। मरया कोनी हो। अरे, मरो भी थाम के। मान गए। कितने खतरनाक माणस हो थाम। मर्डर केस नै अंधविश्वास का सहारा लेके और एक्सीडेंट केस बना दिया। हमनै के करया जी, इसनै आपे पिया है। इसनै पिया तो अपणा आप तै सै, फिर क्यों पिया है? थमनै यो मजबूर कर दिया और इसके माँ बाप थमनै जहर दे के मार दिए। जी पिया इसनै, इसका के रह गया था जीवन में? सुणो के? बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। मैं सुनाऊंगा। चलो थाने में। कोयल तै भी चलो। मिठी बोले। सीधा बोले। घणी काग लुगाई हो चलो। सै। हेलो। बिन आई मैं मरवा दे। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, जो करेगा ना वो भरेगा, क्योंकि कितना ही चालाक क्यों ना हो, आगे तो आओगी। बिल्कुल। और भाई एक और चीज है, जो पाखंड आला दिखाया है थोड़ा इसमें, इस पाखंड के चक्कर में तो जम्मा भी ना पड़ो, क्योंकि आजकल दो असली और 100 नकली हांडे हैं, तो इस तै बचो। घणा के कहना भाई, स्टोरी थामी देख ली होगी, समझ में आ गई होगी। थोड़ा बच के रहो, अपना घर बसाओ, माँ बाप की सेवा करो। जय हरियाणा, जय भारत।